लेके अवतार आइल बाड़े, ज्ञान दिहन हमें काम जी। लेके अवतार आइल बाड़े, ज्ञान दिहन हमें काम जी। खान सर नाम हवे, खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। कोचिंग सेंटर उनके पटना में बाटे, उहाँ 1 रुपया फीस ना लागेला, उहाँ 1 रुपया फीस ना लागेला। गरीब के लइका लइकी पढ़त उहाँ बाटे, जात पात माने नाही, देखे सबके समान जी। खान सर नाम हवे, खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। खान सर नाम हवे, लेकिन के हमें भगवान जी। इनकर पढ़ावल लइका डीएम बन जाले, सब कर सपना इता पूरा कर जाले। गौरी श्री खान